जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जीजी तिवारी जी अंकित तिवारी का हाल बा। तो एक बार फिर से आप लोग को प्रणाम करते हैं का अलवासा करते हैं आप लोग बहुत बढ़िया हो खमजा। तो एक बार फिर से आप लोग के बीच में हाजिर बन जा लेके मेन गेट बंद बा। कौन बन गए वही पर रिएक्शन करे बा। धीरे धीरे सीख रहा बड़े तो लेके हाजिर बन जा आप लोगों के बीच में आप लोग भाषा में रिएक्शन जौन गाना का नाम बा मेन गेट बंद बड़ुए। हमारे गाना का हम टाइटल भी ना पढ़ ले रहे क्या पता चल रहा है खेसारी जी के एगो नया गाना आइल बाटे तो फटाक गाने के रिएक्शन पर बैठ जाइए कौन मेन गेट बंद बा। हां लेट हो चुकल बा आप लोग के बीच में लेके हाजिर बनी जा काफी एक्साइटेड बनी जा। देखा जा बहुत शिव शक्ति फिल्म पे आइल बा आदि शक्ति के ही फिल्म के चैनल बाद में बात कीजिए गाने के बारे में। बस रिएक्शन शुरू कर जाओ कहे बेकरारी बाटे हमरो अंदर देखे खातिर तो पहले बेकरारी के खत्म कर लिए जो एकरा बाद बात करी जाए। ओ का हो ये हो भाई ई का सुपर बड़े ई लोकेशन बहुत भोजपुरी गाना में देखल जा रहल बा तो चेंज करी दे डायरेक्टर लोग जब भी बाटे ई बात बा अलग अलग लोकेशन दिखाई जा यो के साइड आगे आइल बानी नीले खाती खाता न उठा के आईनी त जाई हम जतरा बना अच्छा है क्या ये हरकत ले ले बाड़े आगे आइल बानी नीले खाती खाता न उठा के आईनी त जाई हम जतरा बना के दुआरे को सुतल सजा अरे हो सजान पड़ुए वो जंगला से छोला सब धान होती में गेट बन पड़े कियारा वो जंगला से छोला सब धान होती में गेट बन पड़े। क्या भाव आरता जी के जुगाड़ लगाओ। खेसारी जी के दाढ़ी बड़ा अच्छा लगा था लुक दाढ़ी वाला घुस गई है माशाल्लाह लेकिन गलत बात है किसी और का धन का जियो हिट मशीन लाइन बहुत जबरदस्त बा गाना अच्छा बा भारत कोरी गावे तोहरा आईनी मिले के जागल अंतरिक बोल बोले हो क्या भाव झूठो के खालू काहे तोरब नाही मन खुश पके भेजब धन दे देम हम एनर्जी खर्च भइल बा जवान जाइब धराई तेज धड़कन क्या भाव बा बाबू के यारागो जंगला से छोला सब धान होती में गेट बन पड़े के यारागो डांस भी रहेगी से टोला सब धान होती तो आधा एकदम बवाल लगेला बन पड़े। योर ट्रेंडिंग पिछले ही कोनो गाना में ये रही क्या नाम बतेले रहे हम याद नहीं हाँ, है चुपके चली गा, एक्सप्रेशन बड़ी अच्छा लगेला माही सिंह का लेकिन पहले घर में घुसा के फिर ही दोसर देखाओ सीखे सारी गलती कोई दिल भारी आके तोरा घर के पिछुआरी ए प्यारी चली जाई बला के मनवा मारी हो सुनायो भाई समारात तू समझ हमर बात मिले जैसा नजर रात के न बड़ुए हल्ला बलूज तो के देखिए के मन परसन बहुत बड़े भाव कियारा वो जंगला से छोला सब धान होती में गेट बन पड़े कियारा वो बहुत बड़े डांस था जो जो के साथ भी आ सब धान होती में गेट अब बन पड़े नु सखी चलिए शंकराम जी दिल टूट के चुकनी चूर हो गई फिर भी थोड़ी का थोड़ी अरे वाह क्या बात है कॉमेडी तो क्या लिखे रहे मतलब कॉमेडी के कहे के नहीं के
दिल टूट के छकला चूर हो चूर हो गया गया। फेविकॉल दी का तनी ऐसा अंतरा सिंह जन बोलबाजी करेली बीच बीच में हमारा लगा था कि लिखे के ना पड़त होई ये अंतरा सिंह जी का एक हर गाना हर में उनकर बोलबाजी स्पेशल हाँ, रहेला बोलबाजी के खुद ही अपना अंदर से निकाले ली सैल्यूट कौन बाटे के बनेगा? खाती काहे की चीज अंदर गुदगुदी करेला गाना सुनला के साथ गुदगुदी पैदा करला जो उनकी मजा आवेला आदमी के केहू भी कोनो भी दर्शक देखत तारे और एमे हमारा चीज खटकल है कि पहले घर में घुसा के मिलवा दिया लोग और फिर दूसर का अंतरा में दिखावत रहे कि अभी अभी देखते बड़े खोजते बड़े हाँ थोड़ा सा ये ठीक है अभी समझ में नहीं लगा डायरेक्टर साहब के माइंड में क्या चला था और थोड़ा सा वीडियो नॉर्मले लागल है काहे के ड्रेस व्रेस पे खींच दिया गेल बाटे तनी और फिल्मावल High जाए quality के अलग तो मजा अच्छा आई। लागल करू अच्छा बनावल जा सकता लेकिन बेटर बा काहे के गाना के बोलबाजी लिरिक्स सब इतना मस्त बा मजा आई। के सारी चीजों में एक्सप्रेशन देले बाड़े और साथ साथ हीरोइन हमारे ध्यान पे आप लोग नाम बतैले रही जाओ कमेंट में लेकिन इतना नया नया मॉडल ही देखे के मिल जाता कितना लोग के नाम याद माही सिंह रहे। लगा था माही सिंह एक का नाम रहे अब आप लोग बताएंगे फिर से हमारा के तो गाना के डिटेल के बारे में बात कर ले जाओ अखिलेश कश्यप और अभय सम्राट जी मिलके लिखले वालो गाना के और सुशांत सिंह जी कुमार चंदन जी है जो डायरेक्टर वालो जो कॉमेडी में करत रहे लोग बीच बीच में तो बस ये डायरेक्टर साहब अगर देखो तो हम तो सवाल तनी ये रहे आप बता सकते हैं कि मन में तनी खटकल हटे प्रोड्यूसर मनोज मिश्रा जी बाड़े और क्यों बाहो बस ये बात है तो जबरदस्त गाना बा शिव शक्ति पे बाटे आप लोग जरूर देखी जा मजेदार गाना बा सुने लायक बाटे कुछ अलग हटके मैटर बहुत बाटे शानदार और बाटे। फनी बाटे एकदम जबरदस्त हम खेसारी जी के अंदाज कह जाला और इनकर पूरा टीम आदि शक्ति का अखिलेश कश्यप जो टीम धमाका करेले वो एकदम स्पेशल सब कुछ है गाना में भर भर के बाटे मजा आई फुल इंटरटेनिंग गाना बाटे आप लोग हमने के रिएक्शन कैसा लागल नीचे कमेंट सेक्शन में बताई जा मिलत जा अगला एगो रिएक्शन नया रिएक्शन में देसी अपन भाषा में जय भोजपुरी एकता बना के बना के रखी। रखी।